जेको माण्हू तव्हां सां न ॻाल्हाए न उन खे इलाज न कंदा कयो, बस छॾे ॾियो हुन खे हुन जे हाल ते, जीअं हू पंहिंजो हाल पंहिंजी मर्ज़ी सां गुज़ारे। जंहिंखे धोखो मिले प्यारे माण्हू छॾे ॾियो यार माण्हुनि खे, ही दुनिया मतलब जी आ, पंहिंजो मतलब कढी पोइ छॾे ॾींदा आहिनि हुन मोड़ ते। है तन्हा अकेलो हथ जोड़े तो चवां त मूंखे पंहिंजे हथनि सां मारे छॾ, अगर मां ज़िंदा रहियमि त तोसां मोहबत कंदो रहंदमि। ही वक्त भी केॾो बदिलजी वियो आहे सोना, असां हुन लाइ मरंदा आहियूं ऐं हू कंहिं ॿिए जे लाइ मरंदी आहे। पंहिंजी दिल खे हथी को रख सोना, असां तोसां ॻाल्हाइण त छा पर तोखां हाल बि न पुछंदासीं, पर तोखां हाल बि न पुछंदासीं। सजन सदा